Acha, tei khoroksa khainai di. Ang tei omono khainai wansano le. Bolo samung tong khe. Kongtham le kaisa tala o. Jodi se ong de hingke chwng tala o thik ase. आ है, पंचायत स्टाफ नहीं है और आज भी आया, अभी देखा और पंचायत पूरा बंद किया, क्या हुआ, पूरा बंद है। पुलिस है, पंचायत में घुसने का शिकायत तो क्या करना, अभी पुलिस साहब वगैरह है, इनके साथ बोल रहा है, इनके साथ बात करने के लिए हम आया है तो बात करने के लिए कोई नहीं है, पंचायत हमेशा ताला मार के रहता है। कल भी ऐसे है, कल भी पंचायत स्टाफ नहीं आया, साउथ पुलिस का, ये साउथ पुलिस का नहीं आया, इन लोग खुद बीजेपी का, आईपीएफटी का पार्टी आके ताला खुला है और लास्ट में इनका जो मर्जी जाना है ताला बंद करके चला गया, कोई स्टाफ भी नहीं था इनका। बिल्कुल ऑफिस स्टाफ है, कल ऑफिस स्टाफ नहीं है, इन लोग कहाँ से चाबी लेके आके खुला है? बीजेपी आईपीएफटी में आके ताला खुला है, ताला मारा है। इस बात को सेक्रेटरी आए नहीं तो कैसे बात होगा? कल भी नहीं आया, आज भी फोन किया तो बोला नहीं आएंगे आज भी। मेरा परिचय, त्रिपुरा मोथा का वर्कर हूँ। मेरा नाम है वैष्णव हरि जमातिया। आप कौन? मैं साउथ पुलिंगपुर का हूँ। तो आप मेन आज जो गैदरिंग, हम गैदरिंग नहीं बोल सकते ये, हम पंचायत सेक्रेटरी से मीमांसा के लिए बात करने के लिए आया है, लेकिन ऑफिस बंद है पूरा। क्या सॉल्यूशन है? हम जो उसको कागज दिया है, वो चीज का नोटिफिकेशन दिया है, सब कुछ दिया है, उसका सॉल्यूशन क्या है, ये बात करने के लिए आया है। तो हमेशा पंचायत सेक्रेटरी नहीं, हम किसके साथ बात करें? Le o BJP pass wngphuru borok le bo ui togwi si sekna bai chini kagoj potro chini le omo phuru gwnang si. Borok le tani hai khe sekna ma ba. Khe chwng le pass wngsa le tak maliya wngna. Hai sa se muchung le ka se muchung. Mane kablam bo? Jole man kam juko. Ai sabai maliya jat hinkhe. Borok bugui togwi si nogo design rok light le nok kasa go. Ani tei bai dukho nangya diba? Ma hai khe jole gwi hai sagar hai borok hai kwplai nang wngma tong sinai tma. Chwng khe hai kesa khe normal khe ma tong sinai. Borokno kiri ma ma tong sinai. Khaimani de tma tei rok le. Chwngbo ta hai borok hai khe bulai toklai di de chwng khe naiya jani tongwi. Hai kono lai tong ma ba borok bo tei ba lai ba. তারা কংগ্রেস তো আপনি নিয়েছেন। না, ঠিক আছে, ঠিক আছে, মানলাম। স্যার, আপনি এখানে আসছেন তো? কিছু একটা ইনফরমেশন বা কিছু একটা খবর পাওয়ার মধ্যে তো আপনি এখানে পুলিশকে নিয়ে আসছেন। আপনার কোনো কমেন্ট নেই এখানে? আমার কোনো কমেন্টস নেই। স্যার, এরকম কি খবর? এমন কিছু খবর না, যেটা খবর তো আপনি পাইছেন ওই, তারা থেকে পাইছেন। কি খবর পাইছেন? আমরা আইছি এটা যাতে কোনো কিছু যাতে law and order break না হয়, আইন শৃঙ্খলা যাতে বজায় থাকে, সেইখানে আছে। কি? না, না, তালা মারা যে ওরা অভিযোগ করছিলেন, আপনি কি দেখছেন? আপনি নদী চক্রের মধ্যে এখানে ওরা অভিযোগ করছেন, প্রায় সবাই আইপিএফটি আর বিজেপি এলাকায় গভর্নমেন্টের কিছু লোকজন এখানে মর্জি মতো অফিস স্টাফ ছাড়াও তালা খুলে অফিসে ঢুকে, এটা অভিযোগ আপনাদের সামনে। না, তারা কোনো কমপ্লেন থাকলে বিডিও অফিসে জানাইতে পারে।